Hyderabad to Narsapur Express is ready to leave from platform number 2. We wish you a happy journey. దయచేసి వినండి, ట్రైన్ నంబర్ 1725 హైదరాబాద్ నుండి నర్సాపూర్ వెళ్ళవలసిన నర్సాపూర్ ఎక్స్ప్రెస్ 2వ నంబర్ ప్లాట్ఫామ్ నుండి బయలుదేరుటకు సిద్ధముగా ఉన్నది. ఈ ప్రయాణం ఆనందకరంగా సాగాలని ఆశిస్తున్నాం. हैदराबाद से नरसापुर तक जाने वाली नरसापुर एक्सप्रेस प्लेटफॉर्म क्रमांक 2 से रवाना होने को तैयार है। आपकी यात्रा शुभ हो। హైదరాబాద్ నుండి నర్సాపూర్ వెళ్ళవలసిన
गाड़ी संख्या 1725 हैदराबाद से नरसापुर तक जाने वाली नरसापुर एक्सप्रेस प्लेटफॉर्म क्रमांक 1 से रवाना होने को तैयार है। हम आपकी सुखद, सफल एवं मंगलमय यात्रा को कामना करते हैं। For kind attention of passengers, train number 17256 from Hyderabad to Narsapur Express is ready to leave from platform number 1. We wish you a happy journey. गाड़ी संख्या 1725 हैदराबाद नरसापुर एक्सप्रेस प्लेटफॉर्म नंबर 1 पर आ गई है। योर अटेंशन प्लीज। ट्रेन नंबर 17256 हैदराबाद नरसापुर एक्सप्रेस has arrived on platform number 1.